अरे ना हो खेसरिया के मारले का है रे पुरन के विवादित में बारा तो नयका विवादित का बारे विवादित इस बार कुछ नहीं खे ई बार तो बिल्कुल फ्रेश लांगा लखनऊआ 2 आ गई बा तू आ गई तनी हमरो दिखाओ भाई बा 2 दिखाओ हमरा भी नी बा दिखाओ देखो We are back. Here we go. गली में करता सियारा उहे हो गली में करता रंग बदल ले बा लखनऊ लहंगा पकैले लमार अच्छा। हाई हिल पहिरनी त भइल तहरा प्यार हो मेरे मुंह पहन के जान ले ले बा अरे चाप दे हाय लखनऊ लहंगा पकैले लमार हो हाई हिल पहिरनी त भइल तहरा प्यार तोहर छुपा पसेना बताबो बाबू क्या करा हो डरे कमरिया लप लप करे करे जावा धके करे कमरिया लप लप करे करे जावा धके अच्छा ये बात देखावा सुना सुनावा हमारा के ऐसा पागल नहीं बापा अरे मर्दे फिर से विवाद करैब का अभी बात हम नहीं बोलेंगे तुम ही लोग बोलो कमरिया लप लप करे आ? करे जावा हम पाली हई लखनऊ के अरे एही में भोला जयबा पटना के पानी चढ़ल देखिया के जोड़ा जयबा भले भूलाए पड़े अच्छा चाहे जुड़ाए पड़े तोहरे फेरा में मुनी कहे ना बुढ़ाए पड़े पागल हवे घर से भागल हवे नाही गरी जे वाला कोई सब पागल हवे अरे तू लोग काहे बेचैन बड़ो अरे जलवा है हमारा ना खाए के मिले छेना गाड़ी चालू करके चल जा तू दिखा के सिखा रही हो कमरे हलप हलप करे करे जवा करे कमरिया हलप हलप करे करे जवा करे हम नशा हई ककटेल के बरदासना होए अगिया के सला जवानी हा बिसवासना होए हा हा भले ना साए पड़े नशा जा आग में झुलसाए पड़े चाहे तहरा प्यार में चना लोहा के चबाए पड़े सियाई बाटे जो सियाई बाटे तारा फेरा में छपरा छोड़ी आई बाटे साचो साचो ना तो झूठ हो फ्रूटी पी के लीवर में फीवर हो गई काहे हाँ पता रबेना भइल अखिलेश खेसारी मरे मरे हाँ तो विवेक जी से रजनीगंधा मंगा के फाँक लीजिए कमरिया लप लप करे सुघर हो जा कमरिया लप लप करे करे जवा हमरो के अपना भीतर में क्वारंटाइन कोलो तो हम क्वारंटाइन सेंटर हैं का अरे वीडियो देख के तब मजा आ गई भाई वीडियो तक करता करता उड़ाई होई नु इलाका केकरो होई धमाका तो हमेशा खेसारी भैये के रहेला।